तैं मिले हस एक आध झन अंग्रेज से? और मोटर में आवा सड़क में देखना दू घर है। तोर वीडियो बहुत ज्यादा वायरल होथे बाबा, देखे हस वीडियो ला अपन? अब को जनी भैया, अब तो तुही मन देखावत है। कतेक जन में तोर शादी हो गे रहिस? ये इसका वाला। बाबा, कपड़ा उपड़ा नहीं पहने, काबर? सोचे रहे हैं तो कपड़ा ले लिए गर्मी में। तो पंखा, बिना पंखा चलाए सोचस का? वो दे पंखा चलत रहिस, सब बंद हो गया। देखा बाबा, उघरा सोए, का कर रहे हैं? कौन देथे कपड़ा? और कौन देही? इधर देही, सब घरों के में। अच्छा। गिरधर कहाँ गिस तेला बतात नहीं है बाबा। नहीं जानो मैं। तो अभी अभी खेत लाए ना तैं? ओह, घंटा डेढ़ घंटा हो गया। कतेक दूर है तुम्हारा खेत यहाँ से? ये दे लकठा में है और दूरियों में है। अच्छा, तो दूरिया वाले खेत में जाथस कि लकठा वाले खेत में जाथस? लकठा वाला। अच्छा, वीडियो में देखथन लाठी उठी धरे रहिथस। हाँ, वो लाठी गंवा दे सारे। आने लाठी खोजे लगा। अच्छा, तो कहाँ के, कौन ले गिस का? कोई चीटिंग कर दिन का? हाँ, जे नहीं मार। कौन चोरा दिस का? का बनिहार मन धर के रेंग दिन, का करी? अच्छा, तो बनिहार मन के क्लास लगाए जाथस का? बनिहार मन के? तो कहाँ के बनिहार? कहाँ, इहें के। अच्छा, हाँ, सही। कतेक बस्ती है तुम्हारे गाँव? और 212 कोरी के सबसे साहू है, और के कन केवट। अच्छा। और फिर राउत माउत। सही बोलत है। सिद्ध बाबा तो 110 साल के, 110 साल हो गए बाबा ला, है ना? आप यकीन नहीं करत हो, अंग्रेज जमाना के बाबा है। बताइस कि सोल्जर के लड़ाई वड़ाई होवत रहिस, तेला हम देखत रहे। अड़बड़ मोटा रहा सोल्जर का, पकड़ा पकड़ा मारा। तो मिले हस एक आध झन अंग्रेज से? तो मोटर में आवा सड़क में देखना दू घर है। यही तरफ आवे का? तो एक आध झन जगह नहीं मिले जगह, सैनिक वैनिक जगह? नहीं, काय मिलबे गा। तो उस समय तुमन का करत रहे? काय करत रहे? खेती कार्य वही बनी। तुमन आवे तो का पूछे, कुछ पूछे? कुछ नहीं पूछे हमार कर। ओकर में काय गोठियावे? ऐसे सही बात, अंग्रेज जमाना के बात बतावत हे। बहुत ही अच्छा लगत बाबा से बातचीत करत हन। तोर वीडियो बहुत ज्यादा वायरल होथे बाबा, देखे हस वीडियो ला अपन? अब को जनी भैया, अब तो तुही मन देखावत है। इंस्टाग्राम में बहुत वायरल होथे, इंस्टाग्राम, यूट्यूब में गिरधर वायरल कर दे पूरा। करे हो, तो नहीं वही जानी। अच्छा, कै झन नाती तो? चार झन बड़े बेटा के। ओहो। बेटा। तो सबसे ज्यादा काखर जग रहिथस तैं, गिरधर के पास? ये छोटे बेटे से गिरधरे में। गिरधरे में रहिथस। तोरे जग सोथे का गिरधर? ओह, जेने पैसे ऊपर में सूत जाथे, खाले सूत जाथे। कहाँ रहिथे का वो? इहें रहिथे कि? हाँ, इहें से रहिस, कहाँ गे नहीं जाने। हाँ, अच्छा, सही बात बोलथे। कतेक पढ़े हस बाबा? नहीं पढ़े मैं काहीं। काबर नहीं पढ़े हस? अब छोटे छोटे का हमर दाई ददा मन मरे हे। तो पढ़ेच नहीं एको एको? नाव नहीं लिख सकस? नहीं लिखा, ना अपन नाव नहीं लिखे। अब ऐसे गिनती कई लाख लग गए हो। हिंदी पढ़ रहा था इसका? नहीं पढ़े। नहीं पढ़ सकस, हिंदी नहीं पढ़ सकस। सही बात है। कतेक जन जन में तोर शादी हो गए रहिस? ये इसका वाला। इतना बड़ा, कै जन हे तुम्हारा लइका वइका बच्चा? परिवार है तो मन मारे है। तुम्हारे बेटा मन का करते हैं? अब बेटा हो, वो मन किसानी करते हैं, बड़े बड़े नाती। कई एकड़ खेत है तुम्हारे पास? वो 20 एकड़ ना कर। आय? 20-30? 20 एकड़ होही। 20 एकड़। पूरा, पूरा में धान हवय? पूरा धान। का नाम है तोर? खोरबाहरा। हैं? का नाम है? खोरबाहरा। खोरबाहरा। पूरा नाम बताने का। पूरा नाम तो है। खोरबाहरा साहू। खोरबाहरा साहू। अच्छा, तो ये देख सकत हा संगवारी हो, आप मन बहुत ज्यादा देखथा बबा के वीडियो, तो आज मिले के मौका भी मिलिस हे, है ना? अउ बबा, कहाँ रहिथस तेनो ल बता दे थोड़ा। मऊ। मऊ, कौन सा जिला है? बेमेतरा। बेमेतरा जिला। तो बबा, तोर कतेक साल चलत हवे? कोई जनी ठिकाना नहीं है। आय? वही नहीं जाने सका। काबर का? कै साल हो गए, तभो पता चलत नहीं है। 80-90 साल, 100 साल हो गए का? 186। अंग्रेज जमाना देखे, अंग्रेज जमाना? हाँ। अच्छा, लड़े हो का अंग्रेज मन? ऊपरे ऊपर अड़बड़ जिहाद घलो नहीं है। हाँ, तुम्हारे घर के ऊपर? नहीं। हाँ? जोराए, जोराए। अच्छा, अंग्रेज जमाना देखे थे। तो बहुत पुराना इंसान है, कह सकत हस। तब भी से 100 साल चलत है ना बाबा, 100 साल? ऊपर हो गया। 100 साल से ऊपर हो गए। तोर वीडियो देखथन का, बहुत अच्छा लगथे। बहुत फेमस हो गए था। कैसे? तोर वीडियो देखथे तेला का बोलबे, बता। काय बोलबे? ते बता ना, का बोलना चाह रहा है? तोर वीडियो देखथे पब्लिक मन छत्तीसगढ़ के। चेहरा।